आगे में एक ठो सिंघोड़ा मंदिर, माता के मंदिर हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। संगवारी हो, अभी फिलहाल मैं हवं घुंचापाली, रायगढ़ जिला के बरमकेला साइड घुंचापाली में हवं। यहाँ छट्ठी नेता आए हंव, अगले वीडियो में तो देखे हो, पिछले वीडियो में आप मन। अब अभी फिलहाल मैं ते थोकन बाहर तरफ आए रहें, दतन मुखारी करे हंव साइड, तो हो गे कंप्लीट, खाना पीना खाबो तहन घर निकलबो। अउ ए साइड आथे रायगढ़ जिला, बरमकेला साइड, ठीक है। तो चलो घर में जात हंव फिलहाल में, खाना पीना खाहूँ अउ तहन निकलबो। तो संगवारी हो, आगे दिखत हे आप मन ल, तालाब अभी गे रहेंव अउ यहाँ के कुछ इस प्रकार से खेती खार हे ये दे। अउ ये आगे में गाँव हे बे, यही घुंचापाली गाँव हे। हाँ, ये देखो कुछ इस प्रकार से अभी रास्ता बर जाबो, ये वाला रास्ता बर जाबो। इधर ही संगवारी हो बरमकेला रास्ता बर आए रहेन, ठीक है। बड़ेसड़ा, रायगढ़ हो, ये सारंगढ़ की जो रास्ता थी बरमकेला, वही साइड में आए रहेन। बाकी बहुत 4 घंटा लग गइस हे, हाँ। तो अभी फिलहाल हमन ई वाला रास्ता में जाबो, ये रास्ता वाला मैप में देखे हंव अभी, तेहा फोर लेन, का कथे, हे सिंघोड़ा मंदिर, सिंघोड़ा मंदिर में जाके मिलही, त ओही बल्ला जाबो रास्ता बर, बढ़िया से शॉर्टकट पड़ही, देखे हंव मैप में, ठीक है। तो चलो आप मन बने रहो आगे अउ देखत रहो। तो संगवारी हो, फाइनली रेडी हो चुके, चाय वाय पी लिए, बाकी अभी खाना वाना नहीं खाए, अभी सुबह सुबह होथे, घर में पहुंच जाबो 8 बजे तक ला, ठीक है। अउ दीदी भी तैयार हो गए, तब निकलबो। तो संगवारी हो, घर ला निकल गे हन अउ ज़्यादा कुछ आप मन ला बताए नहीं हंव घर के सीन, ठीक है, थोड़ा बहुत बताए हंव। अउ अभी एक ठा गाँव ला आगे आ गे हन अउ ये अलग रास्ता में जात हन, बरमकेला रास्ता में गे रहे, आप मन ला बताए हंव। अउ अभी फिलहाल हम जात हन सिंघोड़ा मंदिर जगह, जाके ये रास्ता है फोर लेन, ठीक है, तो रास्ता है पहले सीधा। ये जगह बिलईगढ़ अउ का का गाँव पड़ जा, पूरा जात हे, ठीक है। बिलई पाली अउ बिरदा का का लिखाय रहिस हे। ये रास्ता सीधा हे भाई, सीधा लगत हे। आई जा डोंगरी दिखत हे आप मन ला, यहाँ वही डोंगर हे, घूम के आ रहे हैं कल, का कथे, बरमकेला डोंगर, ठीक है। ये थोड़ा आगे जाके बरमकेला डोंगर खत्म हो जाए, बीच में जगह है थोड़ा, फिर ओकर बाद हमर सिंघोड़ा मंदिर के डोंगर पड़थे। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, भारी जंगल हे जी, जंगले जंगल हे जी। देख, ये तो पूरा लकड़ी मन सुखा गे हे। अउ देखो, जंगले जंगल हे पूरा। गाँव मन अउ गोटे खड़े हे साइड साइड में, तहन ना रोड ह पूरा खाली, मस्त रोड हे, एक नंबर के फ्री रोड हे अउ जंगल जंगल हे। अउ घुमाऊ घुमाऊ रास्ता बड़ हे। ये सीधा जाही सिंघोड़ा मंदिर में जाके जुड़ही। त संगवारी हो, बहुत कम से कम 1 घंटा लागिस, 1.5 घंटा। अभी फोर लेन पहुंच गए हन सरईपाली जाए के रास्ता में, ठीक है। त थोड़ा ये जगह रुके हन अउ ये जगह साइन बोर्ड लगे हे, आप मन देख सकत हो, सरईपाली बड़गढ़, लेफ्ट साइड में बड़गढ़ जाही, राइट साइड में सरईपाली, ये देखो, ठीक है। तो चलो चलथन, आप मन ला अपडेट दे बर ही रुके हन ये जगह थोड़ा कन, तब आप मन ला समझ आही, ठीक है। तो चलो राइट साइड में चलथन। तो संगवारी हो, फोर लेन में थोड़ा आगे आ गे हन। ए जगह बड़े जर बांध हे, सिंघोड़ा मंदिर के आगू में। बाकी अभी बरसात नहीं है ना, तो पूरा खाली है जगह, वही पानी भर रथे। आगे में एक ठो सिंघोड़ा मंदिर, माता के मंदिर है। आप मन मोर चैनल में देखे हो या कोई कोई देखे भी नहीं हो या का, यहाँ के भी ब्लॉग बनाए हों नवरात्रि सीजन में, आप मन देख लूहू मोर चैनल में, या दे दूँ एंड स्क्रीन में या डिस्क्रिप्शन में लिंक डाल दूँ। ठीक है, इधर दूर से देखो, ये अंगला, ये दे गेट लगे हे रुद्रेश्वरी माता के मंदिर। तो चलो थोड़ा आगू में आऊ, मेन गेट हे, आप मन ला बताबो। तो संगवारी हो, आप मन ला दिखत होही कैसे? हाँ, होई छत होई। तो संगवारी हो, आप मन ला दिखत होही, ये दे माता रुद्रेश्वरी माता के मंदिर कुछ इस प्रकार से है, बढ़िया मस्त सुंदर है। ठीक है, यहाँ के ब्लॉग मैं बना डारे हंव, आप मन देख लो, बढ़िया से अच्छा सा नवरात्रि सीजन में आए रहे हंव, ठीक है। खूबसूरत है, डोंगर के बीचों बीच में है माता के मंदिर। और ये रास्ता ला ना पहाड़ ला फोड़ के बनाए गए हे। बने रहो। तो संगवारी हो, आगे में कटना हे, तो सराईपाली आगे न हमन। आए दे। राइट साइड में कटना हे। तो संगवारी हो, अभी फिलहाल सराईपाली पहुंच गए हन और जाए के दिन में न कम से कम 4 घंटा, 4.5 घंटा लाग गइस, ठीक है। और हमर सराईपाली अभी खाली खाली लगत, सुबह सुबह टाइम हे, तो अभी दुकान मन खुलत हे धीरे धीरे करके। ये देखो, अभी खुले नहीं हे, तो ये जगह अभी दीदी ओदे केला लेथे, तो हम जाबो। नहीं खुले हे अभी ओतका जात के, 8 बजे ही कहाँ ले खुलही अभी जी, एकदम सुबह सुबह आ गए हैं, ठीक है। तो ओदे केला लेथे, तो चलबो। तो संगवारी हो, सराईपाली ले केरा वाले के दे सरसीवा रोड में आगे आगे हे ना, दे तेनू ढार के गेट हे, ये जगह ले मुड़बो आगे में जाके दे आप मन ला दिखाई देत होही। और जतका अभी 8 बजे के समय, तो सब बूता काम करे बर जात हे, ठीक है, पीछे में नहीं बताए के। त संगवारी हो, घर पहुंच गए संगवारी हो। जैसे आए हों मैं ह, हाथ मुंह धोए हों, पता है, आथों मैं उसने करथों। आते आत वीडियो नहीं बनाओं या मौका में बना डारथों। काबर देखो, साफी पिन्हे हों, बनियान पिन्हे हों, और हाथ मुंह धोए हों बढ़िया से, ठीक है। और रोशनी मोर अभी खाना पकाए नहीं, हम सुबह लायन खाए नहीं हन, पकाए नहीं अभी ले। कैसे रोशनी, काबर नहीं पकाए हे? यही जानत हस कही क्या के? खाना खा के ही कक में नहीं पकाए हे। नहीं पकाए? हाँ, जल्दी जल्दी पका। त संगवारी अभी खाना भी नहीं खाए, वहाँ ला आए तक सुबह सुबह तो और लेट हो जातिस अगर खाना खा रहे, ठीक है। त चलो, खाना पीना पकी तहन खाना ला खाबो। त संगवारी हो, खाना पीना चुरिस हे, तहन खाए बर दत गे हों जी, ये दे खात हों। और चटनी है, चटनी है, दे चटनी, सब्जी पके नहीं है। भात चुरिस सब खाते खात हों, हबर हबर भूख में नहीं खाए रहे हों ना। आए दे रोशनी फूकत हे, साग के व्यवस्था करत हे, त खाथव हबर हबर। त संगवारी हो, अभी के 4 बज गए संगवारी हो, और का टाइम ला वीडियो शूट नहीं कर रहे हों, बस आराम करत रहे हों। का गाँव गए रहे हों, वहाँ ला आ रहे हों, गाँव ला त वीडियो शूट कर रहे हों, तो घर के उतना ज़्यादा नहीं बनात रहे हों। तो अभी 4 बज गए हैं, तो अभी थोड़ा स्टार्ट करे हों, है ना। और बारिश हे संगवारी हो, रुक रुक के, रुक रुक के, रुक रुक के गिरत हे जी, गिरते छे, गिरते छे बारिश। काबर बरसात आ गे भाई, तब बरसात में नहीं गिरही तब काय करही? अतका दिन गर्मी अतकी ज़्यादा करिस, अत्याचार गर्मी करिस, भपकिस, अब शांति मिलत हे थोड़ थोड़ धीरे धीरे, ठीक है। अउ थोकन सागरपाली जाहूँ करके सोचत हों संगवारी हो, जाऊँ कि नहीं जाऊँ, पानी गिरत हे, का करूँ, 4 भी बज गए। मोला छाता लेना है, छाता एक ठो झिल्ली लाना है, काबर बरसात आ गई, अचानक से पानी गिरत हे, बहिर वंगला लाग गे, कहेला भींजत तो जास नहीं, मरना नहीं होगे। तो एक ठो मोला छाता भी लेना है, ओकर बर जाहूँ करके सोचत हों, जाऊँ कि नहीं जाऊँ। अउ रोशनी अभी पताल लेन गे हे कि कोचिया आइस हे टमाटर बेचे बर, त वो अंगे लेन गे हे। अउ ये दे भाजी ला निमारत रहिस रोशनी, त भाजी ला निमार लिस हे, अउ वो अंगे। त चलो, अगर जाहूँ सागरपाली बिछिया, त आप मन ला बताहूँ, या रोशनी आत हे, फिर आगे काहे कैसे तेला देखबो, सोचबो, विचारबो। संगवारी हो, 5 बज गे जी, अउ रोशनी हा अउ भाजी टोरे गे रिहिस। मैं कहाँ गिस कहत रहे हों, बाकी अउ भाजी टोरे गे रिहिस। ए दे ना रोशनी, डबल भाजी टोरे गे रही। ते दे, आप मन ला बताए हों कि भाजी टोरे रहिस, के ते में अउ भाजी टोरिस हे अउ निमारिस हे। मैं तो कल खोला घूमे चल दे रहे हों, त मोर रात ला हो गिस हे ना रोशनी। त कैसे जाओ कि नहीं जाओ रोशनी, पानी गिरत हे, नहीं जाओ? कल सुबह जाओ। संगवारी हो, अभी 6 बज के संगवारी हो, और बिछिया जहाँ कहत रहे, बाकी नहीं जाते, कैंसिल हो गए। का पानी गिरते छे, ये देखो, टिपी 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 मारत हे, मारत हे, पानी हे, मारत हे। देखो ये जगह, आप मन ला दिखत होही, ये जगह हल्का फुल्का गिरत हे ना, त पूरा एक प्रकार से पूरा जी आज दिन भर पूरा झड़ीच करे हे। त ओकर बाद कैंसिल जाए बा, और रोशनी मोर बर रोटी बनात हे, ठीक है। ये दे बेलत हे, ये देखो मोर बर रोशनी रोटी बनात हे। का वाला? भात वाला। भात वाला, मिक्स वाला रोटी संगवारी, भात डला है, भात अउ बाचे वाला भात और आटा मिक्स करके रोटी बनात हे। अपन खाए का इसने? ये दे तो मोर चूरा दो तीन ठे चूर गए हे, तो मैं फटाफट खाता हूँ, गरम गरम बढ़िया लागथे, ठीक है। त संगवारी हो, खाना पीना मोर रेडी हो चुके हे, रोटी खा डारे हों मैं, और आधा घंटा रेस्ट करे हों, ठीक है। और रोशनी ह अभी बर्तन भाड़ा मांजत हे ओती, अपन बुता लो करत हे, और मोला अब करना है एडिटिंग। तो वीडियो अगर अच्छा लगिस होही आप मन ला, त चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, और फुल दबा के शेयर करू, और फुल दबा के शेयर करू भाई। और कीमती समय निकाल के मोर वीडियो ला देखथा, ओकर लिए तहे दिल से आप मन ला शुक्रिया। तो चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए मुझे दीजिए इजाजत। बाय बाय, टाटा, सी you.